मुंहिंजी पैदाइश है 1984, सौ चौरासी जी उणिवीह जून उणिवीह सौ चौरासी ऐं उन ॾींहं ते जून जी बि उणिवीह तारीख़ है, रमज़ान जी बि उणिवीह तारीख़ है, रमज़ान जी पैदाइश आहे ऐं मुंहिंजा वारिद जेल में हुया एम आर टी जे तहरीक में लारकणे जी पैदाइश आहे असां ॿ जुड़वा असां भाऊ नासिर तइलीम इब्तिदाई मैट्रिक ताईं लारकाणे बल्कि इंटर ताईं लारकाणो ऐं पोइ मास्टर्स कई आहे पॉलिटिकल साइंस में शाह्दुतीफ़ नुसी ख़ैरपुर खां ऐं आलिम जी डिग्री तव्हां कराची खां कई आहे ऐं उनखां पोइ मुख़्तलिफ़ कोर्स मुख़्तलिफ़ जॻहियुनि तां कया आहिनि डबल एम ए आहियां एम ए पॉलिटिकल साइंस बि आहियां ऐं एमए जो आहे इस्लामिक कल्चर में बि आहियां तमामु बहितरीनु साईं ऐं हिकिड़ो ॿियो सुवालु माशाला साईं तव्हांजा लखे फॉलोवर्स आहिनि तव्हांखे ॿुधंदा ॾिसंदा रहंदा आहिनि उन्हनि मूंखे काफ़ी हिकिड़ो सुवालु बि हुओ त तव्हां नंढपिण में कीअं हुयो नंढपिण में मां सम्झा थो त हाणे खां बहितर हुयुसि ऐं मां शरारती चई सघो था त ज़ाहिर हर बार शरारती रहे थो असां ॿई ॿाहिरि लेकिन असांजो चूंकि पैदाइश जेका दीनी घराणे में थी असांजो ॾाढो आलिमु हो असांजो वारिद पाण आलिमु हो वारिद साहिब सां असांजो तालुक़ दोस्तनि जहिड़ो हो मारोबारूं बि ॾाढियूं थधियूंसीं वालिद साहिब जो, जो शिरारत कंदासीं त मार ॿार मिली ॾाढी लेकिन इहो आहे त ओवर शरारती न रहिया साईं माशाली घराणे सियासत कीअं लाड़ो हादसी मुंहिंजो कॾहिं बि

ऐं जॾहिं बि को हिकिड़ो तकिड़ो माण्हू वियो आहे त उनखां पोयां हुनजी संभाल वारो कोई न आहे रहियो त पोइ असां सोचियोसीं त भाउ जन जो इहो तहरीक खे संभालिणो आहे उनजे मशन खे उनजे जिदोजद खे उनजे स्ट्रगल खे उनजे वॉइस खे संभालणो आहे पोइ न चाहींदे बि भाउ जन जे दोस्तनि भाव जे, जे, जे दोस्तन, तहरीक में गॾु कमु कंदड़ माण्हुनि कम हथ खां वठी करे मैदान ते बीहारियो पाटी अतमादु कयो हुननि भाउ जन जी साॻी पोज़ीशन ते मूंखे विहारियो ऐं पोइ स्ट्रगल कई आहे नव ॾहनि सालनि में तव्हांजे साम्हूं आहियां क़ौम जे साम्हूं आहियां सिंध जे साम्हूं आहियां सियासत में हादसती तौर ते सही अलामा साहिबु माशाला तव्हांजी हेतिरी डबल मास्टर ठीकु आहे अलामा बि थियल आहियो इस्लामी माशाला घराणो सियासत सां बि वाबस्तगी माशाला तव्हां हिकिड़ा कंप्लीट तव्हांखे माना ईअं सम्झो थ्री सिक्स नॉलेज आहे दुनिया बि आहे इस्लामी पॉइंट ऑफ व्यू अजु जो दौर तो इंसान ककलीफ मुश्किल में हल्के तो बारे में छो भलांस तबाही दिर्फ तो उन सबबाँस अल्लाह का दूर थी वे। दीन का दूर जहा फॉलोवर आयोजन तो वह ज्यादातर तॉलोवर नजर इंदा हजरत अली उल मुर्रतजा रजी अल्लाह तजरत इमाम हुसैन रजी अल्लाह तनजा अम्मा फातिमा तो जहरा रजी अल्लाह जा, लेकिन ज़िंदगी में उन्सूल एवबिब आई असन्नी असों पान के सिद्दीकी फारूकी उस्मानी सन्ाऊँता रसूल वसलम आशिक सदरों तीन जिंदगी जनाबे रसूल वसलम के तलीम के मुताबिक गुजरे पी छ असा जिंदगी सिद्दीक अकबर फारूक आज़म उस्मान जिन्नूरैन हैदर ए करारे दग त गुजरे पी अज वाकई अमली तौर हुसैनी असैनी अमली तौर ते असरी अमली तौर तो ते अस वाकई रसूल सल्ला वसलम के इन सहाब ए इकराम जे उन नक्श कदम ते हली रहाँ दीन हली रहन की तिलावत कर रहा अॼु असांजे तबाहीअ जो सभ खां वॾे में वॾो सबबु मुंहिंजे नज़र में मुंहिंजे नज़र में उहो इहो आहे त असां दीन खां दूरि थी विया आहियूं शरीयत खां दूरि थी वियो आहियूं अलाह अलाह जे रसूल जे हुकमनि खां परे थी विया आहियूं कलमे जा ॿ जुज़ आहिनि ला इहो त हिन हे जेको हिते अंदरि हे जेका असांजी मशीन फुट थियल आहे न हिते ला इलाही हिते हुजे हिते असांजे दिलि में ख़ौफ़ ख़ुदा हुजे ऐं अॼु असांजे दिलि में ख़ौफ़ ख़ुदा कोन्हे मोहम्मद रसूल अलाह वसलम सां मुहबत जी डिमांड त असांजे हिन पंजनि छहनि फुटनि जे जिस्म ते हज़ूर जी सुनत हज़ूर जी सीरत नज़र अचे असांजो उथणु असांजो वेहणु असांजो खाइणु असांजो पीअणु जनाब रसूल रसल असांजे तालिमात जे मुताबिक़ जेको कोन्हे अॼु तबाहीअ जो सबबदीन खां दूरी आहे इस्लाम खां दूरी आहे शरीयत खां दूरी आहे अॼु बि असां तरक़ी करे सघूं था असांखे

पाकिस्तान में दाल महंगी आ पाकिस्तान में बसर महंगा है, टमाटा महंगा है, पाकिस्तान में हिकड़े के मथे में सूर पवे या पेट में नॉर्मल बुखार थे डॉक्टर जी फीस ए फीसडाल पैरसिटामोल जी फीस महंगी लेकिन इंटरनेट जो पैकेज या सोचल है तो अट्टो सा महंगा

बटाई सई जी धरती है ना ब्रोटी सई जी धरती है ना सूर्य बादशाह सई जी धरती है ना ओ केरा ओ मान के काडे पे सदेन ओ केना हतो जे के कड़ो दर्श पे देन अज जो हतो नौजवान जो रस्तो काडे पेयो बणे छा अज जो नौजवान लतीफ जे दगते आहे छा अज जो नौजवान बटाई जे दगते आए छा अॼु जो नौजवान अब्दुला शाह गाज़ीअ जे दग ते आहे छा सिंध जो नौजवान हज़रत उस्त्मान मरवंदी हज़रत लाल शहबाज़ कलंदर जे दग ते आहे सूरह बादशाह जे दग ते आहे अमरोटी बेरवी हालिजवी जे दग ते आहे पंहिंजनि जंहिं जेका तव्हांजी शनाख़्त आहे जेका तव्हांजी पहचान आहे सिंध जे जंहिं सिंध जे करे तव्हां सॼे मुल्क में मशहूरु आहियो अॼु असां उन्हनि जे दग बहिरा रवी जे तरफ़ वयूं नौजवान खे सोचियल समुझल साज़त जे तहत इहे शयूं ॾिनियूं वयूं आहिनि अॼु रोज़ानो कोर्ट में त वञो नंढी कोर्ट खां वठी सुप्रीम कोर्ट ताईं अधु कलाकु पूरी कोर्ट जे सेशन में दौरयाने में हिकिड़ो सेशन लॻंदो आहे घरां माउ पीउ जे इज़त जो नकु वठी करे जेकियूं अचनि थियूं नियाणियूं उन्हनि जी अदालत निकाह पई कराए चाहे उहा देवबंदी जी धीउ आहे चाहे उहा बरेलवी जी धीउ आहे चाहे उहा शीअ जी धीउ आहे चाहे उहा हिंदूअ जी धीउ आहे अदालत माओ पी ज इज़त जा जनाजा पढ़ी कर इंदड़न जो, जो को वो निकाह तस्लीम कर रही है मोबाइल के मोबाइल के दर्शन के टीवी ड्रामन के अंदर बेरवी के किरदारे कौम के लाल शबाद कलंदर कि ना लिखारे सलाहउद्दीन अयूबी जो किदार ना लेखारे असं पैंने नौजवान के दर्श क़ुरान ना दे हदीस जो दर्श न था दे जैसे से तो घर कल्चर आये पो बार नंडो थी जवान थी इन कल्चर में थी दो, को एजुकेशन कल्चर में अंशियात केर पे पुजा मंथलियो पुलिस न पी ओडा फर्स्ट ईयर इंटर जो मुझे नौजवान पुट मुझी नौजवान धी फर्स्ट ईयर इंटर में आन पे करें आइस पे कर शराब पे पिए छा इन कॉलेज यूनिवर्सिटी जे दीवार जे, जे अंदरि जेको शराब पहुतो आहे जेका कुकीन पहुती आहे जेका आइस पहुती आहे इनजी मंथली वरिती डी एस पी नाहे वरिती एस एस पी नाहे वरिती बाक़ाइदा मनसूब बंदी आहे क़ौम जे नौजवाननि जो फ्यूचर तबाह करण जे लाइ इहो सभु कुझु मां नथो चवां त डॉक्टर न थियो मां हिन जो मुखालिफ़ न आहियां मां पाण यूनिवर्सिटी में पढ़ियो आहे मुंहिंजो वारे एम बी बी एस डॉक्टर रहियो आहे मां इहो थो चाहियां त डॉक्टर बि थियो इंजीनियर बि थियो प्रोफेसर बि थियो लेक्चर बि थियो दुनिया में तरक़ी कयो लेकिन भला मुस्लमान बि थियो भला इंसानु बि थियो तमामु बहितरीन आख़िरि में सुवालु तव्हां जीअं पोलिटिक्स में बि आयो हुकुमरान जमात में बि आहिनि काफ़ी हुकुमरान आहिनि तव्हांजो उन्हनि खां वास्तो रहंदो ऐं प्लस में जीअं तव्हां इदारा आहिनि ठीकु आहे ज़िमेदार इदारा उन्हनि जा पंहिंजा बचा बि त हिन प्रोसेस मां गुज़रनि था पिया उन्हनि खे छा नज़र अचे या जेको असांजो हुकमरान हिन वक़्तु वेठो आहे हुनखे छा ग़रीब जी, जी, जी जेका जे, जे पैसे जे चवंदा नशे में धुत अंधो थी वियो आहे पैसे जे नशे एतिरो धुत करे छॾियो उन्हनि खे काई नज़र न पई अचे काई शइ नज़र न पई अचे आख़िर में साईं तव्हां था असांजे नौजवाननि खे मां इहो ई इहो ई अर्ज़ु कंदुसि तरक़ी कयो हेतिरी तरक़ी कयो जो मुल्क जो, जो पंहिंजे सिंध जो नालो रोशन कयो हर फील्ड में तरक़ी कयो जिते तव्हांजो दिलि मुतमैन आहे डॉक्टर जे लाइ त डॉक्टर इंजीनियर त इंजीनियर जंहिं फील्ड में तव्हां तरक़ी करणु चाहियो था उते कयो पंहिंजे मुल्क़ जो पंहिंजे वालदेन जो पंहिंजे सूबे जो पंहिंजे सिंध जो नालो रोशन कयो लेकिन हुन सां गॾो गॾु भला इंसानु ऐं भला मुस्लमान बि बणिजो ज़रूरी आहे त खे बि पढ़ो